दिलही खबरिया जन गे लाग गेल सदमा आगे सोहनवा दिलही खबरिया जन गे लाग गेल सदमा आगे सोहनवा यरवा भर्ती भेल दरभंगवा आगे सोनवा यरवा भर्ती भेल दरभंगवा आगे सोनवा। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। पूछे अभी है ससुरा से हाल समाचार गे बिगड़ तो कंडीशन है तो पगला पार गे सुने के पूछे अभी है ससुरा से हाल समाचार गे बिगड़ तो कंडीशन है तो पगला पार गे और कुछ दिन के छिया में हमनवा आगे सोनवा और कुछ दिन के हम छिया में हमनवा आगे सोनवा यरवा भर्ती भेल दरभंगवा आगे सोनवा यरवा भर्ती भेल दरभंगवा आगे सोनवा। म्यूजिक बाय कंचन राज, हाजीपुर वैशाली। के देख जो न छूट जैतई परनवा छोड़ी के चल जेतो पगला संसारवा के देख जो न छूट जैतई परनवा छोड़ी के चली जेतो पगला संसारवा प्रेमी विक्रम ले अभी कफनवा आगे सोनवा विक्रम बाबा ले कफनवा आगे सोनवा यरवा भर्ती भेल दरभंगवा आगे सोनवा यरवा भर्ती भेल दरभंगवा आगे सोनवा।